हेलो जी, राम राम जी सारिया ने। तो आपां पहुंच चुक्या हां संगरिया गै शिववाड़ी स्थान पर, यानी कि शिव सदन में। तो वो मंदिर थाने दिखायो, बिऊं थोड़ी दूरी पर चाल गयो शिव सदन है, जकी की शिव बाड़ी है और इंग अंदर माता जी का भी मंदिर है और शिव शंकर भोलेनाथ की भी मूर्ति बनायेड़ी है। और थाने आगे भी दिखाऊंगी। थे मेरे वीडियो में बण्या रहियो तो आनंद उठाइयो। ई शिव सदन को सफाई भी देखियो और प्रकृति देखो, अठे बहुत ही ज्यादा खुश नजर आण लाग री है। और अठे मने सारों ज्यादा जकी शांति मन में बी चीज की मिली, क्योंकि अठे बहुत ही ज्यादा हरी भरी प्रकृति को, जियां कोई पेड़ पौधा और हरी हरी दूबी और सागे सागे देखो चिड़िया की चहचहाट, वा चीजों एक मन ने एक अलग सी शांति महसूस होवे भाई। घरूं बाहर निकल गए और आपां जद आवां तो बहुत ही अलग सो ही आपां ने एक महसूस होवे। चाहे दर्शनीय स्थल चाहे कठे गो ही हो, आपणे पास गै एरिया गो, चाहे बाहर हो, बहुत ही बढ़िया शांति सी मिले। तो ओ देखो भाई, मैं सागे खुद इंग मां देखण लाग री हूँ और सागे थाने भी दिखाण लाग री हूँ। तो थाने बण्या रहियो, आगे भी और बढ़िया बढ़िया चीज थाने दिखाऊंगी, थारे सामने लेके आऊंगी। और जको कुछ भी म्हारे नजदीक में है वो सब थाने कैमरा में रिकॉर्ड करके दिखाऊंगी। तो इब देखो मैं इन पार्क में आ गई, पार्क को थाने दृश्य दिखाऊंगी। ये देखो भी बहुत सारा मात्रा में कौवा बैठ्या है अठे। और अच्छो लाग्यो मने, धूप तो खूब हो री, लेकिन धूप पर भी जका टाइम मैं पहुंची नी, वो टाइम लगभग ज्यादा ही लेट सी होगी। तो मैं को चलो कोई बात नी, इतनी भी धूप कोनी, अभी तक ज्यादा गर्मी कोनी आई। तो इयां करके मैं थाने थोड़ो बहुत आप ही देख लेस्यूं और थाने भी दिखा द्यूं। ओ देखो भाई, ओ कोई मोटा पार्क हूँ कम कोनी। तो आ देखो भाई, शिव शंकर भोलेनाथ की मूर्ति देख सको थे और पीछे मोटा मोटा पहाड़ बनेड़ा है और जका कलाकार इन्हें बहुत ही बढ़िया कला गा मां संजोई है, तैयार करी है। तो इब मैं एकदम पास में आगे थाने दिखाऊंगी, तो थे देखियो। और देखो भाई, कितनी अच्छी तरीका हूँ बनाई है, हिसाब हूँ लागण लाग रिया जां साक्षात शंकर भगवान ही अठे आगे विराजमान हो गया। तो आगे गणेश जी की प्रतिमा है और मैं भी अठे जाके थोड़ी बहुत थाने ऊपरों दिखाण की कोशिश करूँ, लेकिन सूर्य नारायण आपणा ऊपर पड़े तो इयां करके मैं पूरी तरिया थाने दिखा कोन सकी, लेकिन फिर दोबारा भी बा चीज दिखाऊँ। ये देखो, शेड भी बहुत ही अच्छी तरीका हूँ लागेड़ा है और अठे हर चीज की सुविधा बनेड़ी है। और ये देखो भाई, सजावट आला पौधा लगाएड़ा है और दूब देखो कितनी अच्छी दिखण लाग री है। इब तो बहुत ही बढ़िया हरी भरी दूब दिखण लाग री है, लेकिन धीरे धीरे जियां जियां गर्मी ज्यादा आसी तो आ थोड़ी सूख तो जासी। लेकिन आपां ठा है पानी की भी सुविधा अच्छी तरिया है और अठे रखवाली करने वाला भी है, लेकिन गर्मी तो मनावे ही मनावे है। तो इब देखो अठे पानी को लागेड़े है, पानी की व्यवस्था, नल वगैरह लागेड़ा है। अगर किन्नी पानी वगैरह पीणो, हाथ धोणो है तो ये अठे लागेड़ी है। देखो भैया, बे तीन मंदिर है जिका की बहुत ही सुंदर है, म्हारे शहर की शान बनेड़ा है, बहुत ही सुंदर लागण लाग रिया है। तो अठे हनुमान जी को भी मंदिर मैं थाने दिखाऊंगी, तो थे आच्छी तरिया दर्शन करियो। ए तो कोई गुरु जी है भाई, मने आंगो ध्यान कोनी नी, धूणो लगाए बैठ्या है। तो मैं थाने आने दिखाण लाग री हूँ, तो थे सागे दर्शन कर ल्यो और सागे लुत्फ उठाओ ई आनंदमय स्थान को। तो मैं खुद महसूस करी, तो बा चीज भी मैं सोचण लाग री हूँ भी थे भी देखोगा, महसूस करोगा, क्योंकि ज्यादा दूर तो म्हाने भाई कोई लेजता सा लेजा, कोनी लेजा नी। तो और जठे जठे नेड़े तेड़े म्हारे दर्शनीय चीज है, बे मैं थाने दिखाण हूँ पीछे कोनी हटूं नी। तो मैं गई कोई काम हूँ तो मैं अठे भी थाने दिखाऊंगी। देखो भी कितो अच्छी तरिया हूँ सफाई भी अठे करण लाग रिया है और कितो देखो सफाई भी बहुत ही अच्छी तरीका हूँ कर राखी है। आपणे घर में भी इतनी बढ़िया सफाई आपां कोनी कर सकां नी जितनी अठे करेड़ी है। देखो ये ऊपर मंदिर मैं थाने दिखाण ला री हूँ, मेरो मन तो कर्यो भी मैं ऊपर सीढ़ियां पर चढ़ गई और ऊपरों दिखाऊं, लेकिन फिर मेरा मन में झिझक सी हुई, भाई कोई इयां के ना देवे भी ऊपर क्यां में जाओ या फिर इन तरीके की मैं ले गई। कोनी चढ़ी न मैं थाने अठूं ही दिखा दिया। तो ये देखो कितना अच्छी तरीका हूँ गेट लागेड़ा और खूब खर्चो करगे और अठे बहुत ही बढ़िया तरीका हूँ व्यवस्था बनाएड़ी है। तो ए चीज देखने योग्य है। इन्ने बोले म्हारे शिवबाड़ी या फिर शिव सदन के दियां। तो ओ बियां लगभग बस अड्डे के नजदीक है जियां। तो जियां बस आवे कई देर बित्ती देर इन्ने इंग मां भी बैठ सके, गर्मी ज्यादा होवे तो इयां करके अठे थोड़ो सोक शरण स्थल है, जठे आप आराम हूँ बैठ सकां, आराम कर सकां। और थोड़ो अगर कोई चाय वगैरह पीनी चाहे तो पार्किंग में बैठ के पी भी सके। तो इन तरीके की अठे म्हारे शहर में छोटा से में व्यवस्था है। ए देखो भाई कितने सुंदर तरीका हूँ कलर करगे और इंग मां प्लांट में लगाएड़ा है पेड़ पौधा, पौधा लगाएड़ा है। और ए देखो भाई गेट भी बहुत सुंदर और कलर देखो कितो सुंदर चमकण लाग रियो है। तो आ चीजां में खर्चो भी बहुत ही ज्यादा आवे, मेहनत भी लागे, खर्चो भी आवे, तो बहुत कुछ आंग मां होवे। लेकिन एक मन में आपणे आप धर्म प्रधान है भाई, धर्म को बहुत ही ज्यादा है। तो हर जगह ई तरीके का छोटा छोटा शहरां में भी मिल जाएगा आपां ने देखने का। तो ये लियो भाई हनुमान जी का दर्शन कर लियो थे। ओ भाई तेल सिंदूर को तिलक लगायो हूँ मैं, और सागे में मेरा आपका भी थोड़ो तिलक कर लियो। तो अब आपां चालण लाग रहा आगे। तो मैं थाने आगे को भी थोड़ो थोड़ो व्यू जियां जियां चालूं बियां दिखाऊं। ए देखो भाई बैठण की व्यवस्था अठे करेड़ी है। तो ये सीमेंट बनेड़ा है भाई, ए चीज ईंट सीमेंट की हुई मिला के बनेड़ा है। तो ये देखो भाई बड़ा बड़ा पेड़ भी है अठे, हरियाली भी खूब सारी मात्रा में, और सजावट आला पौधा भी बहुत ज्यादा अच्छी तरिया लागेड़ा है, और मिनी प्लांट भी है। देखने के लिए थान खातर बहुत कुछ है इंग मां, तो थे देखियो और बिल्कुल गौर करके देखियो, क्योंकि ए चीज तो मैं थाने एक बार ही शूट करके दिखा सकूं, बार बार तो कोनी। तो थे इब एकदम गौर हूँ देखियो, क्योंकि मैं तो जा सकूं अठे, मैं तो जा सकूं, पर थे कोनी बियां देख सको। तो इयां करके ध्यान हूँ देखियो। तो ए देखो भाई, ये बहुत ही बढ़िया तरीका हूँ अठे सफाई देखो और कलर भी बहुत अच्छा अच्छा करेड़ा है और सारा हूँ ज्यादा अठे पौधा लगाएड़ा है, थाने देखने ने मिलेगा, पेड़ भी है और दूब देखो कितनी हरी भरी है। और इन्ने में भाई ये जका भूमि दान करी बांगी भी मूर्ति लगाएड़ी है और ओ फुहारो है जियां इंग मां पानी वगैरह डाले और फिर वो बहुत ही बढ़िया तरीका हूँ चाले है, लेकिन अब तो कोन चालण लाग रियो नी। तो अब आपां आगे चालांगा, आगे भी थाने माता जी का मंदिर का दर्शन कराऊंगी। तो ओ बोई आया बाई मूर्ति है बांगी जका की अठे भूमि दान करी, तो इयां करके थे देख सको। तो अब मैं थाने दिखाण लाग रही हूँ, गेट है जको कि मैं थाने दिखाण लाग रही हूँ। और ओ माता जी का दर्शन कर लो और हाथ जोड़ के माता रानी ने नमन कर लो। तो मैं खुद भी आई हूँ, मन्ने भी आ चीज़ां को बहुत ज़्यादा शौक है, मेरे मन में श्रद्धा भी है और विश्वास भी है। तो अब आगे को थाने दिखाण लाग रही हूँ भी अठे भी माता जी का मंदिर है और अठे भी ये थान बनेड़ा है। और आगे जका अपना पहला जिस प्रकार का आपां घरे थान वगैरह बनाता बी हिसाब का भी पीछे थाने देखने ने मिल जिसी। तो चालो मैं थाने पीछे को भी व्यू दिखाऊं। तो ए देखो भाई, ए भी ते जियां ही तरीका का पहला थान होता, तो ए भी बी रूप में भी ए भी स्थापित करेड़ा है। अभी आने बियां ही राख राखे है, जियां बहुत ही पुराना दिखण लाग रिया है देखण में। तो ए देखो भाई, ए है क्यांगा क्यांगा, वो तो मन ध्यान कोनी, तो इंगे लिए मैं थाने इतो तो कोन बता सकूं नी। तो मैं थाने दिखाण लाग रही हूँ, देखो दर्शन करो। और ऊपर को भी सीन दिखाण लाग रही हूँ। देखो भाई, आज धूप भी बहुत ज़्यादा है, तो मैं झाड़ू निकालण लाग गई। मन थोड़ी सी कठे सी रेतो वगैरह दिख्यो, तो मैं मको ला चल इतनी सेवा तो मैं ही दे दूँ, झाड़ू निकाल दूँ माड़ सी के। और माता रानी को शायद हुक्म ही होवे भी आपां ने कोई सेवा अगर मिले तो बा भाग हूँ मिले सेवा। तो इंग मां अच्छी तरह भाई थे भाग लियो, कोई सेवा अगर मिले तो बिल्कुल अच्छी तरह सहयोग करो। तो मैं भाई पीछे कोनी हटी, मको ला चलो आपणे की है, माता रानी को कोई हुक्म है तो आपां इतनी सेवा तो कर ही देवां। तो इयां करके आपां झाड़ू निकालण लाग रिया बारे गी भी। बहुत ही ज्यादा गर्मी है, पैर भी थोड़ा जलण लाग रिया है नीचूं, क्योंकि पक्की है फर्श तो बियां करके बहुत ही ज्यादा गर्म हो गयो। फिर भी भाई मैं मको निकाल दियां, कोई बात नी, के बिगड़े आपणो, कीं कोन बिगड़े इंग मां। सेवा करणो कोई कीं कोन बिगड़े। मन अगर खुश होवे तो तन पर कुछ भी हो, चाहे कितनी भी पीड़ा आवे तो आपां सहन कर लेवां, लेकिन अगर मन दुखी होवे नी तो शरीर चाहे कितो ही कुछ आपां ने आच्छी तरियां सौखा रेवां, लेकिन बा